तो ए समय के बड़े खबर विधानसभा के कार्यवाही से निकल के आगू आवत हे। वन मंत्री मोहम्मद अकबर ह अचानकमार के रेंजर संदीप सिंह ला सस्पेंड करे के आदेश जारी कर दिए हे। आप मन ला बता देन कि संदीप सिंह के ऊपर आरोप लगत रहिस हे कि ओहा लगातार उहां के क्षेत्र के निवासी मन करा दुर्व्यवहार करत रहिस हे, ओमन ला मारपीट करे अउ जेल भेजवा दे रहिस हे। तेकर बाद बहुत बवाल भी होए रहिस हे। ये बात ला विधायक धर्मजीत सिंह ह उठाइस, जेकर बाद जेन वन मंत्री हे मोहम्मद अकबर, तेन ह तुरंत एक्शन लेवत हुए निलंबन के आदेश जारी कर दिए। ए समय के बड़का खबर निकल के आगू आवत हे। ए साल मानसून सत्र में ये पहला ऐसा निलंबन के कार्यवाही करे गए हे। धर्मजीत सिंह के द्वारा ये मामला ला उठाए गए रहिस हे सदन में, जेकर बाद मोहम्मद अकबर वन मंत्री हा त्वरित एकर जेन कार्यवाही करत हुए निलंबन के निर्देश दे दिए हे। रेंजर संदीप सिंह ला निलंबन बर निर्देश दे दिए गए हे। एकर संगे संग धर्मजीत सिंह ह डिप्टी डायरेक्टर ला हटाए के मांग घलो करे गए रहिस हे, जेकर बाद मोहम्मद अकबर ह ये बात कहिस कि मैं आपसे व्यक्तिगत चर्चा करके इस पर निर्णय लूंगा। अर्थात एकर कहे के मतलब ये हे कि ए विषय म भी पूरा जानकारी एकत्रित करके अगर दोषी पाए जाही त एकरो ऊपर कार्यवाही करे जाही। ए समय के सबले बड़े खबर निकल के आवत हे विधानसभा सदन ले निलंबन के कार्यवाही, ए सत्र के पहला निलंबन के कार्यवाही कर दिए गए हे। त रेंजर संदीप सिंह ऊपर लगातार क्षेत्रीय निवासी मन करा अभद्र व्यवहार, मारपीट करे के आरोप लगत रहिस हे। तेकर बाद एकर शिकायत के बाद काफी हंगामा भी होए रहिस हे। तेन मामला ला विधायक धर्मजीत सिंह ह सदन में उठाइस। तेकर बाद वन मंत्री मोहम्मद अकबर ह एकर ऊपर त्वरित कार्यवाही करत हुए वाइल्ड लाइफ ला कार्यवाही करे के निर्देश दे हे।